जम्मो संगी बगरिन जोहार। जोहार जम्मो संगी बगरिन। सुषमा, दव पुतबेरी। जमर चाड़े बरके लाइव। चाड़े लाइव बरके संगी बगर जमर। स्नेहा, good evening. और नम्है ग्रुप तरा भी शेयर ननके चिके। उषा, दव पुतबेरी। और निकी एक अटी बेड़ा उतरा के नम्है ग्रुप तरा भी शेयर ननके संगी बगरो। देर ते ना अदी चड्डे नन्ता लगदन ताकि जामुर तनी बरदर बआ होले दव लग्गी, अदी चड्डे देर ते नन्ता हरकत रहे होला। तो कम से कम जामुर बरा। क्योंकि 6 बजे नम्है तनी बिल्ली रात रई होले नीम जामुर मल बरदर। सुषमा टोप्पो जोहार। और अमर, दव पुतबेरी, अलमोन, जोहार, मुकेश, जय धर्मे। प्रेमचंद, जोहार। तो जामुर नीम लाइव बरओर बअर की भी एन तनी देर ते नना हेलरकदन संगी बगरो। एन्देरगे का राजू, दव पुतबेरी, एन्देरगे का 6 बजे नन्ता दन तो एरदन की आधा मेन्ता मुंजरी कले, उसके बाद नीम बरदर है मला। सुषमा जोहार। हाँ, अलमोन कुजुरस बालस ई बेड़ा मानिम 7 बजे मानिम दव रात रई। एन्देरगे का 7 बजे माखी भी कली, अन्नेम होरमा ठीके चिलियो बरदर। नी तो 6 बजे ते 7 बजे तक मुंजुरना बेड़ा रात रई, और मुंजुरना बेड़ा नू नीम होरमर बरदर, और बाकी मुंजुरना बेड़ा नू मनी कले। हने में सोचकन कि एकटी देरिम सही, लेकिन जामुर बरदर होले दव लग्गी, काहे कि लाइव बचताना नू जामुर बरदर तबिम दव लग्गी। मकले एंगा तो वीडियो एन्नेम भी अपलोड ना सकालकन है मला। तो जामुर बरा निकिम और नम्है ग्रुप नू शेयर ननदकी, नम 30-40 झन टोटल रअदत है मला। अक्कुन लाइव नू नीम सन्नी कुन आलर बरदर और फिर वीडियो अपलोड नन्दर होले नीम 200-300 आलर एरदर चिदर। तो अक्कुन नीम अबड़ा जामुर बरना पाखिन मतो और भी मुरुख दव लग्गो पाखिन है मला। सुषमा टोप्पो ठीक टाइम रईस, मतलब 7 बजे दिम नम्है ठीक टाइम रई है मला। सुमन, दव पुतबेरी। तो ठीक रओ, नम एन चिहुट ननका 7 बजे तेम, लेकिन एकअलम बग्गे मेन्ता नना रात रई मला होले एन तनी सुना बअदन का चाड़े नन्दन चिदन। सुमंती जोहार। और निकिम नम्है ग्रुप नू शेयर नंजकर की मला, कहाँ नंजकदर ने भी मतलब भलाई गे नलख घोखा मा घोखदर। ज्योति जोहार, महावीर जोहार, प्रियंका, दव पुतबेरी। मतलब ने हूँ भलाई गे नलख घोखा मा घोखदर एरा हेलरकदन। जम्मोर मतलब अपन अपन एरनर तंगआ तंगआ एरनर। एन्ने एकासे मनो, नम होरमत कुँड़ुख़र दिम रअदर, कुँड़ुख़र कुँड़ुख़र गुसन बेईमानी ननोर। होले एकासे मनो। शेयर नना चिआ बाचकचकन नम्है ग्रुप नू। और एकासे का 5 मिनट हूँ बेड़ा मंजा केरा संगी बगरो। तो एरा होले अक्कुन एकासे नीम 20 झन अंड़सकर केरकर, एन्ने नुम दव लग्गी, है मला। और विनोद टोप्पो जोहार। और गुचा नाम इन्ना ता मेन्ता भी संगी बगरो, जामोर ओन खेमा जोहार। और इन्ना ता मेन्ता एरोत, ओ नंजकन वाली सुषमा तो अकय दव, मानिम धइन बअदन। तो मुकेश उराँव जोहार। तो गुचा इन्ना ता मेन्ता एरोत संगी बगरो, जे कि इंटरेस्टिंग दिम मन्ने वाला रई ईद, है मला। मुरुख दव दव मेन्ता रई। तो गुचा ओरे नन्दत, 30 गो मेन्ता रई। पहला नंबर नम्है मेन्ता रई संगी बगरो। स्नेहा वाले शेयर नंजकन, अकय दव मानिम। एरदत अन्नेम, एन घोखदन बअदन का जामोर अगर नीम चिल बरओर मा होले तब और अकय दव मनी कले अदी चलते बालकन। कम से कम नम्है ग्रुप नू भी, कम से कम नम्है ग्रुप ता आलर जामोर बचना चाहिए, है मला। दूसरर तो कम से कम दूसरर तो अबड़र गुसन शेयर ननोर चाहे मल ननोर चाहे, लेकिन नम्है ग्रुप नू रअनर अबड़र गे कम से कम कॉन्फिडेंस बरना चाहिए और अबड़र गे डेली डेली क्लास एरना चाहिए, एन्ने घोखार की बालकन। चले गुचा स्टार्ट नन्दत नाम। पहला नंबर नम्है मेन्ता रई, कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी एका चान नू बीड़रा। कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी एका चान नू बीड़रा। ऑप्शन रई 1948, 1982, 1984, 1986। पहला नंबर की उतारा ननके संगी बगरो। पहला नंबर की उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके। कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी एका चान नू बीड़रा। जे कि पैरी ऋषिकेश राज रहचस, आस कमेंट भी नना की भी तिंकर रहचस। कुँड़ुख़ पहला की A मनो बरआ हेलकी प्रियंका और विनोदस की 1948 बरआ लगी। तो कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी एका चान नू नम्है बीड़रकी रहचा संगी बगरो। तो इदी गही पहला की नम्है मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगरो, 1948 ईस्वी, 1984 ईस्वी चान नू है मला, जे कि पैरी खेमा जे क्लास मंजकी रहचा या भी ई हन्नी मेन्ता ईद मल मंजकी रहचा पहें, लेकिन इदी गही ई कुँड़ुख़ जेठे जतरा ने टूड़चकी रई, तो सोमरा भक्त साहेबस टूड़चका रहचस, तो अइय्यम इदी गही उतारा हूँ चिल बरचकी रहचा है मला। पैरी खेमा जे पैरी ता क्लास ने ने ईरकर रहचकर, ने ने रहचकर। हाँ, अलमोन कुजूरस बआलदस संभावित बरचकी रई। हाँ, ईरकर रहचकन। है मला, एन्ने डेली डेली नाम केरमे केरमे मेन्ता ओनरोत होले मनो कालो नम्है। तो इदी गही, अरे एरोत होले, इदी गही मानिम उतारा मनो कालो जेठे डंडी एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 1984 ईस्वी चान नू है मला। अन्नेम नाम एरदत दूसरा नंबर, पुना खोर पुथी नेखय टूड़का तली। पुना खोर पुथी रई ईद नेखय टूड़का तली। ऑप्शन रई प्रोफेसर रामदास उराँव, प्रोफेसर महेश भगत, डॉक्टर हरि उराँव और प्रोफेसर इंद्रजीत उराँव। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। तो इदी गही मानिम तो दूसरा नंबर ही कमेंट ननके संगी बगरो। तो दूसरा नंबर गही एरर कदनी निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। पुना खोर पुथी नेखय टूड़का हेकी, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो D मनो कालो, प्रोफेसर इंद्रजीत उराँवस हेकी संगी बगरो, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। पुना खोर पुथी नेखय टूड़का हेकी, तो इदी गही नम्है प्रोफेसर इंद्रजीत उराँवस गही है मला, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम तीसरा नंबर एरदत संगी बगरो, तीसरा नंबर एरदत, पुना खोर पुथी एका चान नू बीड़रा। पुना खोर पुथी रई ईद एका चान नू बीड़रा, 1970, 1968, 1986, 1987। तो तीसरा नंबर गही उतारा नना संगी बगरो। पुना खोर ई पुथिन टूड़चकादस इंद्रजीत उराँवस। और ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, अदिन तीसरा नंबर नू कमेंट नन्ना रई। 1970, 1968, 1986, 1987। तो अकय दव निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, पुना खोर पुथी एका चान नू बीड़रकी रहचा। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो C मनो कालो संगी बगरो, है मला। इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो C, जे कि निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी। ईद 1986 ईस्वी चान नू बीड़रकी रहचा, जे कि निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी। तो जम्मुर एन्नेम कमेंट ननके संगी बगरो, है मला, जम्मुर गे एन्नेम कमेंट नन्ना रई, दव चाहे मलदव जम्मुर गे कमेंट नन्ना रई। अन्नेम नाम एरदत गुचा मुन्द चौथा नंबर, पुना खोर एन्देर पुथी तली। पुना खोर नम्है पुथी हिकी, जे एन्देर पुथी तली। ऑप्शन रई, कत्थडंडी, कत्थखीरी, डंडी, कत्थटूड़। तो पुना खोर एन्देर पुथी तली संगी बगरो, कत्थडंडी, कत्थखीरी, डंडी, कत्थटूड़। तो चौथा नंबर गही मानिम उतारा कमेंट ननके। एरा हेलरकदन सुषमा गही कत्थडंडी बरआ लगी चौथा गही। उषा गही A रई, महावीरस गही A रई। जम्मुर एकदम स्पीड कमेंट नना, जे एन्दराम भी कमेंट नन्दर निमा दिम स्पीड कमेंट नना। पुना खोर एन्देर पुथी हिकी। तो अकय दव जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी एरालदन संगी बगरो। तो अब एका चिकर का पुना खोर एन्देर पुथी हिकी, तो पुना खोर कत्थडंडी पुथी हिकी, इदिन ने टूड़चकी रई, तो प्रोफेसर इंद्रजीत उराँवस, और एका ईस्वी चान नू, तो 1986 ईस्वी चान नू। अब इते कुना तीन गो मेन्ता बरओ, तीन गो नू ओन्टा दुगो फसरओ कालो संगी बगरो, है मला। तो ओन्टा दुगो, ओन्टा फसरओ कालो, अदिन निमा गे अख़ना करना रई। अन्नेम नाम पाँचवा नंबर एरदत संगी बगरो, अयंग जिया पुथी एका चान नू बीड़रा। अयंग जिया पुथी रई, ईद एका चान नू बीड़रा संगी बगरो, 1985, 1987, 1986 और 1984। तो पाँचवा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके, अयंग जिया पुथी एका चान नू बीड़रा, 1985, 1987, 1986, 1984। तो पाँचवा नंबर गही उतारा कमेंट ननके। तो सुषमा गही C बरआ लगी, उषा गही B बरआ लगी, एरा हेलरकदन एन। अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। तो B हूँ बरआ लगी और C हूँ बरआ लगी, एरा हेलरकदन। और प्रकाश उराँवस बआ हेलरकदस कि पीयूष लकड़ा। अकय दव मानिम। तो नीम जे आगे भी अख़दर संगी बगरो अदिन भी निमा गे तेंगते काना रई, है मला। तो प्रकाश उराँवस उतारा नना हेलरकदस पीयूष लकड़ा, तो आस अदिन टूड़ुस गही भी नामे कमेंट जा ननालदस जे मानिम एन्ने से धइन बाकदन और एन्ने एन निमन कमेंट नना बादन, है मला। अधिक पैत नू एन गा जब के तेंगदन से तेंगदन दिम, मगर नीम अख़दर ले एन अदिन फिर बादन चिदन होले अद और हन्नी मनी कली, है मला। पीयूष टूड़कादस और नाटक हिके एन्ने बआलदस। तो अकय दव, तो अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो C मनो कालो, 1986 ईस्वी चान नू बीड़रा। अब इसन एरा, अयंग जिया पुथी नेखय टूड़का तली। छठा नंबर क्वेश्चन रई, अयंग जिया पुथी नेखय टूड़का तली। बेचन उराँव, डॉक्टर हरि उराँव, पीयूष लकड़ा, इंद्रजीत उराँव। तो छठा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना। छठा नंबर गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, अयंग जिया पुथी नेखय टूड़का तली। बेचन उराँव, डॉक्टर हरि उराँव, पीयूष लकड़ा, इंद्रजीत उराँव। तो ईद तो अक्कुन अकय सेब्बा रई और इदी गही नीम उतारा निकिम निकिम नंजका रहचकर ईरका रहचकन, तो अक्कुन जम्मुर गही उतारा बरना चाही संगी बगरो, जम्मुर कमेंट नना अक्कुन। अयंग जिया पुथी नेखय टूड़का तली, बेचन उराँव, डॉक्टर हरि उराँव, पीयूष लकड़ा, इंद्रजीत उराँव। तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, अयंग जिया पुथी नेखय टूड़का हिकी, तो पीयूष लकड़ास गही टूड़का हिकी संगी बगरो, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी, C, C बरआ लगी, है मला। तो अयंग जिया पुथी ने टूड़चकी रई, तो ई पीयूष लकड़ास टूड़चका रअदस, है मला। अन्नेम एरदत नाम अयंग जिया एन्देर पुथी तली संगी बगरो, अयंग जिया एन्देर पुथी तली। ऑप्शन रई खीरी, उपन्यास, कत्थडंडी, लीला। तो अयंग जिया एन्देर पुथी तली, खीरी, उपन्यास, कत्थडंडी, लीला। तो सतवा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, सतवा नंबर गही कमेंट नना। ने अख़आलदर अबड़र गे तो मुरुख सेब्बा लग्गा लगी, लेकिन ने बल्लालदर अबड़र अख़आ खला संगी बगरो, है मला। काहे कि तनी सुनर ने चेंठा रअनर अबड़र गे तो इशारा दिम काफी रई, लेकिन ने एका तनी उन बलदर अबड़र के लिए रिवीजन मनो कालो, या तो अख़दर अबड़र के लिए भी रिवीजन मनो कालो, है मला। तो अयंग जिया एन्देर पुथी तली? तो अकय दव जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। तो अयंग जिया संगी बगरो लीला पुथी तली, लीला यानी नाटक पुथी तली, है मला। इदिन ने टूड़चकी रई, तो इदिन टूड़चकादस पीयूष लकड़ास टूड़चकादस, है मला। इदिन मानिम उतारा मनो कालो लीला, जे कि जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। मुकेश बआलदस लीला मनो हुतांग बआ लगदस, तो अब हुतांग नीन अम्बा चा, अब कन्फर्म अख़आ कला कि इदिगही लीला दिम मनो, है मला। लीला यानी नाटक। अन्नेम नाम मुन्दा एरदत संगी बगरो एरा, जे ईद तनी इम्पोर्टेंट विषय मेन्ता मनी काली, अयंग जिया पुथी नू पुनेस एन्देर बन्दस की एड़पा बरदस तेंगा। ई तनी इम्पोर्टेंट विषय मनी काली संगी बगरो, अयंग जिया पुथी नू पुनेस एन्देर बन्दस की एड़पा बरदस। पुलिस, दरोगा, एसपी, डीएसपी। एन्देर बना के बरदस तेंगा। अयंग जिया पुथी नू पुनेस एन्देर बना की बरदस। एसपी बरआ लगी। एसपी बरआ हेलरकी रई जमुर गही एरा हेलरकदन एन। और डीएसपी हूँ बरआ लगी एरा हेलरकदन एन। एसपी भी ढेर बग्गे बरआ लगी और डीएसपी भी बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो अकय दव इदिगही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, अयंग जिया पुथी नू पुनेस एन्देर बना की एड़पा बरदस। तो इदिगही मानिम उतारा मनो कालो नम्है D मनो कालो संगी बगरो, है ना मला, एसपी बना की बरदस, इदिन नाम डीएसपी हूँ बआ हेलरकदत, है मला। तो इदिगही मानिम उतारा मनो कालो नम्है D मनो कालो। तो निम्है कन्फ्यूजन बेसे रहचा, ईरकन C हूँ बरआ लगिया और D हूँ बरआ लगिया। तो इदिगही मानिम उतारा नम्है मनो कालो D मनो कालो। अन्नेम नाम 9 नंबर मेन्ता एरदत संगी बगरो। 9 नंबर नाम एरदत, नम्है एड़पा पुथी नेखय टूड़का तली। नम्है एड़पा पुथी नेखय टूड़का तली। डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर, जस्टिन कुमार एक्का, बहुरा एक्का कि प्रोफेसर हरि उराँव। 9 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट ना, नम्है एड़पा पुथी नेखय टूड़का हेकी। हाँ, प्रकाश उराँवस बआलदस कि बुक में एसपी है। अच्छा, तो ठीक रई, इदिन एरतारो एक बार, पहें इदिन अक्कुन नीम D लगवाचा, डीएसपी, पैरी ख़ोआ नाम एरा की कन्फर्म ननो चिओत, है मला। अक्कुन इदिगही उतारा नना 9 गही। हाँ, 1987 नू भी निम्है मानिम उतारा बरआ लगी। यानी टूड़का रअदस बाचा, चाहे बीड़रकी रई बाचा। अकय दव मानिम उतारा रई। तो नम्है एड़पा पुथी नेखय टूड़का हेकी संगी बगरो, तो इदिगही मानिम उतारा नम्है मनो कालो, जस्टिन कुमार एक्का मनो कालो, जेक निम्है मानिम उतारा बरआ लगी। और नीकिम नीकिम कमेंट भी नना चालदर कि एका ईस्वी चान नू टूड़ियस, तो 1987 ईस्वी चान नू। मानिम अकय दव, इदिगही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, है मला, जस्टिन कुमार एक्का मानिम उतारा मनो कालो। अन्नेम नाम मुन्दा एरदत गुचा, और अलमुर कुजुरस गही और मानिम अकय दव उतारा बरआ लगी, ईद बरआ लगी एन्दरा हेकी, तो उपन्यास हेकी ईद, है मला। अन्नेम नाम एरदत गुचा संगी बगरो, मुन्ता मेन्ता, 10 नंबर ता मेन्ता एरदत नाम गुचा। 10 नंबर नू 1987 राम प्रसाद, अकय दव मानिम एरदत नाम, नम्है एड़पा एन्देर पुथी तली, नम्है एड़पा एन्देर पुथी तली। ऑप्शन रई एरा, उपन्यास, लीला, कत्थडंडी, कत्थखीरी। तो एक ने अख़आ लक्कर अबड़र तो कमेंट नंजकर दिम संगी बगरो, अक्कुन ने बल्ला लक्कर, अक्कुन अबड़र अक्कर केकर अबड़र भी कमेंट नना चा अक्कुन। नम्है एड़पा एन्देर पुथी तली, उपन्यास, लीला, कत्थडंडी, कत्थखीरी। तो उषा गही बरआ लगी, प्रकाश उराँवस गही उपन्यास बरआ हेलरकी रई। जमोर अक्कुन कमेंट नना चिआ, जमोर कम से कम अक्कर केरकर तब तो हनी कमेंट नना चिआ। एन्ने कमेंट नंजकर ती रिवीजन मनो कालो और नीम बढ़िया से अख़आ रओर संगी बगरो, है मला। तो उपन्यास नम्है एड़पा एन्देर पुथी तली, तो ईद उपन्यास पुथी तली संगी बगरो, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। एन्ने केरमे केरमे नन्ते दिम, केरमे केरमे नन्ते दिम नम ढेर बग्गे मेन्ता अख़ोत कालोत, है मला। तो डेली डेली निमा गे बंचका रअना, डेली डेली लाइव नू जुड़ना रई, ताकि एन्ने केरमे केरमे नन्ते दिम रिवीजन मनते मनते ढेर बग्गे नम मेन्ता अख़ोत कालोत, जेका से मुंजुरओ कालो ढेर बग्गे मेन्ता से नमा गे पता हूँ मा चलरओ। नम्है एड़पा एन्देर पुथी तली, तो उपन्यास पुथी तली संगी बगरो। अन्नेम नम एरदत, 11 गही एरदत, 11 गही एरदत संगी बगरो एरा गुचा, दव बिल्ली पुथी नेखय टूड़का तली, दव बिल्ली पुथी नेखय टूड़का तली। प्रोफेसर महामनी कुमारी, प्रोफेसर बसंती कुमारी लकड़ा और C रई प्रोफेसर बसंती कुमारी कुजूर और D रई प्रोफेसर चौठी उराँव। तो ऑप्शन बढ़िया से एरके संगी बगरो, दव बिल्ली पुथी नेखय टूड़का हकी प्रोफेसर महामनी कुमारी, B रई प्रोफेसर बसंती कुमारी लकड़ा और C रई प्रोफेसर बसंती कुमारी कुजूर और D रई प्रोफेसर चौठी उराँव। तो ऑप्शन बढ़िया से एरर की कमेंट ननके नीम। एन एक बार फिर निमन बाचकन चिकन ऑप्शन बढ़िया से एरके। तो 11 गही एरालदन जमुर गही C उतारा बरआ हेलरकी रई। तो दव बिल्ली पुथी नेखय टूड़का हकी संगी बगरो। तो इदी गही निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। तो इसन एरना नमक संगी बगरो करेक्शन प्रोफेसर बसंती कुमारी लकड़ा भी रई। तो अदी चड्डे बादन एन का एन्देर नन्नर निमा गे पूरा बचना रई, है मला, जे हन्नी रई ऑप्शन रई चाहे क्वेश्चन रई, मेन्ता रई, अदिन पूरा बचना रई। प्रोफेसर बसंती कुमारी इसन नीम, इसन गेच्छा बरअर की बओर की इदिम उतारा हकी तो इदिम बलदन चिदन। तो आगे तो और एरा, इसन एन्देर रई प्रोफेसर बसंती कुमारी कुजूर ने टूड़चकी रई, तो कुजूर टूड़चकी रई, बसंती कुजूर एसका नू रओ, चाहे बसंती कुमारी कुजूर रओ, है मला। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम एरदत नम्है 12 नंबर इसन एरा लवा, 12 नंबर, जे कि नीकिम उतारा भी अक्कुन नंजका चिचका रहचर ईरका चिचकन, 12 नंबर गही रई, दव बिल्ली पुथी एका चान नू चिप्रा, दव बिल्ली पुथी एका चान नू चिप्रा, 1989, 1988, 1986, 1987। तो 12 नंबर गही उतारा कमेंट संगी बगरो, दव बिल्ली पुथी एका चान नू चिप्रा। 1989, 1988 और 1986 और 1987। 12 गही एन्देर उतारा मनो कालो जमुर कमेंट नना। सुषमा गही 12 गही A, कत्थडंडी भी नना हेलरकी रई। तो अकय दव इय्या नू एरा संगी बगरो नेकय बग्गे आलर सही नना लगनर का गलत नना लगनर, ने दव नना लगी मलदव नना लगी आद हूँ पता चलरई, है मला। दव बिल्ली पुथी एका चान नू चिप्रा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही अक्कुन मानिम उतारा बरचा, है मला। ईद मुरुख सेब्बा रहचा, ईद काय खेवा मिंजकी रई, अदी चलते भी ईद मुरुख सेब्बा मंजा केरकी रई, है मला। दव बिल्ली पुथी एका चान नू चिप्रा, तो ईद 1988 ईस्वी चान नू चिप्रा, और ईद ने टूड़की रई, तो बसंती कुमारी कुजूर। अन्नेम एरा इसन दव बिल्ली पुथी तली, ईद एन्देर पुथी तली, दव बिल्ली पुथी एन्देर पुथी तली। ऑप्शन रई खीरी, डंडी, कत्थखीरी, कत्थडंडी। तो 13 नंबर गही मानिम उतारा नना, दव बिल्ली पुथी एन्देर पुथी तली, खीरी, डंडी, कत्थखीरी, कत्थडंडी। तो 13 गही एरा हेलरकदन निम्है D उतारा बरआ लगी, कत्थडंडी नना हेलरकदन, एरा हेलरकदन एन। D, B हूँ बरआ लगी एरा लगदन कत्थखीरी, एमा की डंडी बरआ लगी एरा लगदन एन। तो 13 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, दव बिल्ली एन्देर पुथी तली, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, D मनो कालो संगी बगरो, कत्थडंडी पुथी तली। एन्देर पुथी तली, तो कत्थडंडी पुथी तली, है मला, इदी गही मानिम उतारा नम्है D मनो कालो। अकय दव नीम केरमे केरमे दिम सिखरआ संगी बगरो, लेकिन पूरा दव कुना सिखरना रई, पूरा दव कुना अख़ना रई, है मला। अब इसन एरा 14 नंबर नू, कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी नेखय टूड़का तली? कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी नेखय टूड़का तली? पीयूष लकड़स गही, बिहारी लकड़स गही, डॉक्टर हरि उराँवस गही और महावीर उराँवस गही। तो इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो? तो कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी नेखय टूड़का तली? अलमोन कुजूरस, पीयूष लकड़ा बअदस और 1989 ईस्वी चान बअर कादस। तो 14 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो है मला। कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी नेखय टूड़का तली, तो इदी मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो, प्रोफेसर पीयूष लकड़स गही टूड़का तली है मला। इद नेखय टूड़का तली, तो प्रोफेसर पीयूष लकड़स गही टूड़का तली। जेकि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। A बरचा जमुर गही मानिम उतारा अकय दव। अन्नेम नाम 15 नंबर एरदत संगी बगरो, कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी एका चान नू बीड़रा? कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी एका चान नू बीड़रा, अदिन कमेंट नना संगी बगरो। ऑप्शन रई 1998, 1986, 1989, 1987। जे कि अक्कुन अलमोन कुजूरस कमेंट भी नंजका रहचस ईरकाचकन एन। है मला? 15 नंबर गही ने ने कमेंट नू ध्यान चिअदर अबड़र भी एरा और तेंगा अक्कुन। कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी एका चान नू बीड़रा? ऑप्शन रई 1998, 1986, 1989 और 1987। तो इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना जमुर। तो C उतारा बरआ लगी एरा कादर 1989, 1989। तो अकय दव रामप्रसादस भी बरआ हेलरकी रई, पुष्पा लकड़ा भी C बरआ हेलरकी रई। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो C मनो कालो है मला। कत्थपंडी पुथी एका चान नू बीड़रा, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो, C। जे कि जमुर गही मानिम उतारा बरचकी रहचा ईरका रहचकन। कुँड़ुख़ गही एन्देर माने मनी? एरा संगी बगरो ईद भी तनी इम्पोर्टेंट बेसे मनी काली नम्है मेन्ता। कुँड़ुख़ गही एन्देर माने मनी तेंगा। उराँव, आल, कत्था, तुड़खर। कुँड़ुख़ गही एन्देर माने मनी? तुड़खर उतारा बरआ लगी अलमोन कुजूरस गही एरालदन। 15 गही C हूँ बरआ लगी, कत्था, B हूँ बरआ लगी, आल, B हूँ बरआ लगी, B हूँ बरआ लगी एरालदन। कुँड़ुख़र गही एन्देर माने मनी? उराँव, आल, कत्था, तुड़कर। ऑप्शन बढ़िया से एरके संगी बगरो। कुँड़ुख़ गही एन्देर माने मनी? ऑप्शन रई उराँव, आल, कत्था, तुड़कर। तो A हूँ बरआ लगी, पुष्पा गही A बरआ लगी एरालदन। और B ढेर बग्गे आलर गही बरआ लगी एरालदन, आल, आल, आल बरआ लगी। तो अकय दव जगरामस गही B बरआ लगी एरालदन, महावीरस गही 16 गही A बरआ लगी एरा हेलरकदन। तो इदिन अक्के कालके इन्ना संगी बगरो, ईद तनी इम्पोर्टेंट बेसे रई, और ईद नम्है मेन्ता नू मेनी, और JSSC CGL नू भी कन्फर्म मेनो बेसे लग्गी संगी बगरो, है मला, मेनो ईद कन्फर्म। तो इदिन नीम ख़ाल हेवा, इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है संगी बगरो, कुँड़ुख़ गही एन्देर माने मनी, तो इदी माने मनी संगी बगरो आल मनी काली, है मला, आल, है मला। या हिन्दी नू अगर टूड़चका रओ तो लिखचका रओ, कुँड़ुख़ का शाब्दिक अर्थ क्या होता है? तो मनुष्य। या हिन्दी नू टूड़चका रओ, मतलब कुँड़ुख़ नू टूड़चका रओ, कुँड़ुख़ गही एन्देर माने मनी, तो आल मनी, है मला, आल बआ ओंगदय, चाहे आलर हूँ बआ ओंगदय, है मला। तो इदी मानिम उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, 17 नंबर नाम एरदत। कुँड़ुख़ एका जैतर गही अयंग कत्था तली? कुँड़ुख़ एका जैतर गही अयंग कत्था तली? मुंडर गही, संतालिर गही, और उराँवर गही, और खड़ियर गही। तो कुँड़ुख़ एका जैतर गही अयंग कत्था तली? मुंडर गही, संतालिर गही, उराँवर गही और खड़ियर गही। तो सुषमा गही C बरआ लगी और उषा गही भी 17 गही C बरआ लगी एरा हेलरकदन। तो जमुर उतारा नना संगी बगरो। तो उराँवर गही और C उतारा बरआ लगी और उराँवर गही एन्ने उतारा बरआ लगी। कुँड़ुख़ एका जैतर गही अयंग कत्था तली? मुंडर गही, संतालिर गही, उराँवर गही, बड़ियर गही। तो C बरआ लगी, जमुर गही एरा हेलरकदन, और नीम एन्देर गही कमेंट एकदम जमुर सही नना ओंगा लगदर, क्योंकि नीम होरमर कुँड़ुख़ कछनखरदर। तो कुँड़ुख़ एका जैतर गही अयंग कत्था तली अदिन ने बल्लो, है मला, हैं? तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो। तो इदी ही नीम जमुर गही मानिम उतारा चिल बच्चा संगी बगरो C। चले, अन्नेम इदिन ई मेन्ता एरर की ओन्टा मेन्ता मेद्दो नू बरआ लगी संगी बगरो। अदिन नीम उतारा कमेंट नू चिके, कुँड़ुख़र गही अयंग कत्था, अयंग भाखा एस्ते सिखिरतारी। अदिन कमेंट नना तो कुँड़ुख़र गही अयंग कत्था चाहे अयंग भाखा एकस्ते नमा गे सिखिरतारी। इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो अगर एन्ने रओ होले कमेंट नना तो, एन्ने मेन्ता रओ होले कुँड़ुख़र गही अयंग कत्था एस्ते सिखिरतारी, अयंग भाखा एकस्ते सिखिरतारी। तब एन्देर उतारा मनो कालो अदिन नीम कमेंट नना, कुँड़ुख़र गही अयंग भाखा एकस्ते सिखिरतारी या अयंग कत्था एकस्ते सिखिरतारी। एन्ने अगर मेन्ता मनो चो होले इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना, काहे कि एन्ने मेन्ता हूँ मेनी ची, है मला, अदी चलते एंगा याद चिल बरचा मेद्दो नू, तो इदी ही मजिदी मेन्ता एंगदन चिदन एरकदन। अलमोन कुजूरस गही उतारा बरआ लगी, अयंग कोखे ती, अयंग गही कोरा ती एरा हेलरकदन प्रमोदस नलदस, और उषा अयंग गही कोच्छा ती भी उतारा बरआ लगी। और तमिल, महावीर उराँवस मल बुझुरआ ओंगी संग लग्गिया मेन्तन अयंग गही कोरा ती। तो कुँड़ुख़र गही अयंग कत्था एस्ते सिखिरतारी संगी बगरो, तो अयंग गही कोच्छा ती। तो जमुर गही एरा लगदन ढेर बग्गे मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। ज्योति कुजूर भी मल बुझुरआ ओंगी मेन्ता। तो अकय दव नीम ढेर बग्गे संगी बगर मानिम उतारा नंजकर एरा लगदन। कोरा ती, कोच्छा ती, जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। तो अयंग कत्था नम्है कुँड़ुख़र गही अयंग कत्था एस्ते सिखिरतारी, तो अयंग गही कोरा ती, है मला, यानी नम सन्नी बेड़ा तिम अयंग गही कोच्छा तिम नम नम्है कुँड़ुख़ भाषन सिखिरते बरदत। एरदत कि नम एकासे नम्मा ईरकादत। नम्है अयंग बगर अगर खट्टा कछनखरनर होले अबड़न एरदर का नाम भी ख़द्दर भी खट्टा कछनखरआ हेलरनर, है मला। ख़द्दर भी एन्देर नहनर, खटवा कछनखरआ हेलरनर। लेकिन जब अयंगर नम्है कुँड़ुख़ कछनखरनर होले नाम भी कुँड़ुख़ कछनखरआ हेलरदत, है मला। अन्ने। तो अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम आगे बढ़रआ संगी बगरो मुन्द एरदत। कुँड़ुख़ एका परिवार ता कत्था तली? कुँड़ुख़ एका परिवार ता कत्था तली? ऑप्शन रई ऑस्ट्रिक, द्रविड़, आर्य, ओलोचकी। तो कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता कत्था तली? कत्था यानी भाखा दिम नाम बआ ओंगदत। तो एका तली 18 गही मानिम उतारा ननके। 18 गही मानिम उतारा ननके। सिंगर सुकरमनी, जय धर्मे। B उतारा नना हेलरकी रई। तो कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता कत्था हिके संगी बगरो। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो। ज्योति कुजूर उराँव बआ हेलरकी रई, एंगा लग्गा लगी ख़ोख़ा अदी गही उतारा बरआ लगी। तो कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता कत्था तली, तो निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो, द्रविड़ भाखा ता हिके, है मला। एका भाखा ता कत्था तली, तो द्रविड़, जे कि निम्है ओन्टा हूँ मलदव उतारा मल बरचा, जमुर गही मानिम उतारा बरचा। ज्योति कुजूर ओल चिकी बआ हेलरकी रई, तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो द्रविड़, है मला। और अकय अक्कुन एन्नेम इंटरेस्टिंग मन्ने वाला संगी बगरो मेन्ता, अक्कुन एरा संताली एका भाखा परिवार नू बरई, संताली एका भाखा परिवार नू बरई, नम्है कुँड़ुख़ नू इबड़न भी मेनी ची संगी बगरो, संताली एका भाखा परिवार नू बरई, हो एका नू बरई, खोरठा एका नू बरई, कुरमाली एका नू बरई, मुंडारी एका नू बरई, एन्ने मेनी काली। तो अक्कुन नाम हुरमी अक्कुन एरोत नाम, है मला। संताली, एन्नेम ओन्टा ओन्टा ननर की, तो नीम अक्कुन कमेंट नन्ते कला, संताली एका भाखा परिवार ता नू बरई, है मला, संताली। तो 19 नंबर एरा हेलरकदन एन जामोर गही A बरआ लगी, एरा हेलरकदन R Renu बरआ लगी, 18 गही B Priyanka गही बरआ लगी मानिम। तो 19 गही संताली एका भाखा परिवार नू बरई। ऑस्ट्रिक, प्रकाश उराँवस ऑस्ट्रिक बआ हेलरकदस है मला। अलमोन कुजूरस के पत्ता मल्ला, लेकिन कोई बात मा, अक्कुन एन तेंगोन, उसके बाद निम अख़ोर कलोर है मला। तो जे संताली रई, आद एका भाखा परिवार नू बरई, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, इदी गही मानिम उतारा मनो कालो 19 का A। Jaggu चंगारी 19 गही A बआ हेलरकदस, बहिन इदी संगी बगारो संताली एका भाखा परिवार नू बरई, तो ऑस्ट्रिक नू बरई है मला। तो नीम इदिन मेद्दो नू उइके ले होके एका ये बरई, तो ऑस्ट्रिक नू बरई, जे कि इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है D मनो कालो D, है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो D। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत संगी बगारो, मुन्द मेन्ता एरदत, जे अक्कुन नाम इबड़ा हुरमिन नम्है जामुन नाम एरो चिओत अक्कुन इया है मला। अन्नेम गुचा 20 नंबर एरदत संगी बगारो, नागपुरी एका भाखा परिवार ता कत्था तली। नागपुरी एका भाखा परिवार ता कत्था तली। ऑप्शन रई ऑस्ट्रिक, द्रविड़, आर्य। तो 20 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। नागपुरी एका भाखा परिवार ता कत्था तली। ऑप्शन रई ऑस्ट्रिक, द्रविड़, आर्य, नागपुरी। तो 20 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना जामोर। नागपुरी एका भाखा परिवार ता कत्था तली। C बरआ लगी एरा लगदन, 20 गही जामोर गही C बरआ लगी एरा हेलरकदन एन। नीलमणि बआ लगी good morning, evening sir, late मंजा केरा। कोई बात मा, अक्कुन भी नम्है 10 गो मेन्ता रई, जे कि अक्का इंटरेस्टिंग मेन्ता रई, है मला। अदिक उतारा ननके, गुड इवनिंग। सुकुल उराँव, दौ पुतबेरी, 20 नंबर, नागपुरी एका भाखा परिवार ता कत्था तली। तो 20 गही निम्है जामोर गही C बरआ लगी आर्य, जे कि जामोर गही मानिम उतारा बरचा संगी बगारो है मला। इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो C मनो कालो संगी बगारो आर्य। नागपुरी एका भाखा परिवार ता कत्था तली, तो बहुत आलर एकदम फटाक के ननो चिओर, D ननो चिओर। नागपुरी बआ लगी तो नागपुरिये मनो, तो नागपुरिये नुम लगवा, लेकिन कोई बात मा, निम्है नू नेखय बन्ने मल बरचा, जे अक्का दौ कत्था, एंगा भी अक्का दौ लग्गिया। इदी गही मानिम उतारा मनो कालो C मनो कालो संगी बगारो, इदी गही मानिम उतारा मनो कालो C, आर्य भाखा नू बरई, है मला। अन्नेम एरदत नाम 21 नंबर एरदत संगी बगारो, 21, खड़िया एका भाखा परिवार ता कत्था तली। खड़िया एका भाखा परिवार ता कत्था तली। आर्य, द्रविड़, संताली, ऑस्ट्रिक। 21 नंबर गही उतारा कमेंट ननके। 21 नंबर गही खड़िया एका भाखा परिवार ता कत्था तली। ऑप्शन रई आर्य, द्रविड़, संताली, ऑस्ट्रिक। जनजाति भाखा अम्बर की हुरमी आर्य नू बरई। प्रमोदस बआलदस जनजाति भाषा अम्बर की हुरमी आर्य नू बरई। तो 21 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो इदिन कमेंट ना, अन्ने सॉकेट नू सोझे गा मल अंड़सा ओंगो। तो 21 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो, 21 गही खड़िया एका भाखा परिवार ता कत्था हिकी, भाखा तली। तो 21 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, निम्है B बरचकी रई, C बरचकी रई, मुरुख धरी और ऑस्ट्रिक बरचकी रई एरा लगदन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो D मनो कालो, है मला, एन्देर मनो कालो, D मनो कालो, ऑस्ट्रिक मनो कालो, है मला, ऑस्ट्रिक, है मला, खड़िया एका भाखा परिवार ता कत्था तली, तो इदी गही मनो कालो ऑस्ट्रिक। अन्नेम नाम मुन्दे एरदत गुचा, खोरठा एका भाखा परिवार नू बरई? खोरठा एका भाखा परिवार नू बरई संगी बगरो? खोरठा, तो ईद ऑस्ट्रिक, आर्य, नागपुरी, खोरठा। तब एन्दरा मनो कालो मानिम उतारा कमेंट ना। खोरठा एका भाखा परिवार नू बरई? 22 नंबर गही उतारा कमेंट ना संगी बगरो, 22 गही B बरआ लगी एरा हेलरकदन सुषमा गही। खोरठा एका भाखा परिवार नू बरई? B बरआ लगी एरा हेलरदन, जम्मुर गही B बरआ लगी एरा हेलरदन, आर्य, आर्य, आर्य बरआ लगी। हाँ मला, खोरठा एका भाखा परिवार नू बरई? तो अके दव, निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, खोरठा एका भाखा परिवार नू बरई? तो इदी मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो संगी बगरो, आर्य, जे कि निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला, इदी मानिम उतारा मनो कालो B मनो कालो, आर्य इदी गही मानिम उतारा मनो कालो है मला, 22 नंबर गही। प्रकाश उराँव मानिम, अन्नेम नाम एरदत संगी बगरो गुचा। अच्छा, इया उतारा ननके 23 नंबर बिना ऑप्शन गही रई। झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खटका रई? ईद बिना ऑप्शन गही रई, नीम एन्देर दरा अदिन कमेंट ननके, झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खटका रई? झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खटका रई? 23 गही। सुषमा गही 3 बरआ लगी एरा हेलरदन। झारखंड राजी ता कत्थन, ईद बिना ऑप्शन गही संगी बगरो, नीम बिना ऑप्शन गही नीम एन्दरा अख़दर अदिन कमेंट ननके। झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खटका रई? तो 32 हूँ बरआ लगी, 3 हूँ बरआ लगी, 9 हूँ बरआ लगी, और सुषमा गही 3 हूँ बरआ लगी एरा हेलरकदन। और 9 भाग नू भी खटका रई एरा हेलरकदन, सुषमा टोप्पो गही 9 भाग नू खटका हेलरकी रई, खटका रई। अच्छा, झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खटका रई? तो तीन भाखा नू, तीन भाखा नू खटका रई। तीन भाखा नू एकदा का एकदा नू खटका रई संगी बगरो, अदिन कमेंट ननके। तो तीन भाखा नू जे कि एरा हेलरदन दो तीन झनर गही बरआ लगी तीन गो भाग नू खटका रई। उषा गही बरआ लगी आर्य द्रविड़ ऑस्ट्रिक। और नेकिम नेखा दिम कमेंट। और नेखा दिम कमेंट। झारखंड, विकास उराँवस गही बरआ लगी तीन भाग नू, तीन भाग नू एन्दरा एन्दरा नू खटका रई अदिन कमेंट ननके। सुषमा गही भी बरआ लगी एरा हेलरदन एन। तो अकय दव मानिम उतारा बरचा संगी बगरो निम्है, ई तीसरा नंबर गही आदिम मनो कालो है मला, झारखंड। सुषमा और ओन्टा याद मल बरआ लगी बआ हेलरकी रई, इसका मतलब नीम हिंदी, इंग्लिश, संस्कृत, हाँ, और आसान तरीका से नीम बुझरआ ओंगदर है मला। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खटका रई, एरा हेलरदन, क्वेश्चनन बुझुरना रई है मला। झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खटका रई, तो ईद मून्द भाखा परिवार नू खटका रई है मला, तीन गो। जे कि नीम अक्कुन नंजकर आर्य द्रविड़ ऑस्ट्रिक आद मानिम उतारा रई है मला, एवंदा खंदा नू खटका रई, तो ईद मून्द खंदा नू खटका रई संगी बगरो, एवंदा खंदा नू खटका रई, तीन भाग नू खटका रई, जे कि एन्देर नू रई, आर्य नू रई, आर्य, फिर उसके बाद रई द्रविड़, और उसके बाद रई ऑस्ट्रिक, है मला, आर्य द्रविड़, और उसके बाद ऑस्ट्रिक, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा हूँ बरचका। और संथानी जनजाति, इदी गही मानिम उतारा मनो कालो मूंद भाग नू, है मला। 23 नंबर गही एवंदा भाग नू खट्टका रई, तो मूंद भाग नू इदी गही मानिम उतारा मनो कालो, है मला। अन्नेम नाम एरदत, 24 नंबर गुचा बे एरदत नाम, हो भाखा, सुषमा बआ लगी कंफ्यूज रअदन सर, मूंद भाग नू खट्टका रई, है मला, मूंद भाग नू। हो भाखा एका भाखा परिवार नू बरई? हो भाखा एका भाखा परिवार नू बरई? ऑप्शन रई आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक और तोलोंग। तो हो एका ये बरई, कमेंट ननके। 24 नंबर गही सुषमा एकासे एन्देर नू कंफ्यूज रहचा, अक्कुन कंफ्यूज क्लियर मंजा केरा, है मला। अकय दव मानिम 24 नंबर गही उतारा कमेंट ननके, हो भाखा एका भाखा परिवार नू बरई? 24 नंबर गही उतारा कमेंट ननके। द्रविड़ बरआ लगी एरालदन, बरआ लगी एरा रअदन जामुर गही। 24 गही ए हूँ बरआ लगी एरा रअदन एन। और ऑस्ट्रिक हूँ बरआ लगी, प्रकाश उराँवस गही ऑस्ट्रिक हूँ बरआ लगी, सुमंती गही बी बरआ लगी। तो हो भाखा एका परिवार नू खट्टका संगी बगरो, द्रविड़ हूँ बरआ लगी। तो 24 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, सी मनो कालो इदी गही मानिम उतारा। एन्देर मनो कालो, इदी गही मानिम उतारा सी मनो कालो, है मला। एन्देर मनो कालो ऑस्ट्रिक नू, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो ऑस्ट्रिक नू। हो भाखा एका भाखा परिवार नू खट्टका रई, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो ऑस्ट्रिक मनो कालो, है मला। एका नू इदी खट्टका रई, इदी खट्टका रई ऑस्ट्रिक नू। अन्नेम 25 नंबर नाम एरदत गुचा, 25 नंबर नाम एरदत, सुकुल उराँव बआलदस, 24 गही सी, 24 गही सी मानिम उतारा मनो कालो। 25 नंबर एरदत, पंच परगनिया एका भाखा परिवार नू बरई? सुषमा टोप्पो, ऑस्ट्रिक बआलदस, ऑस्ट्रिक मानिम उतारा मनो कालो। पंच परगनिया एका भाखा परिवार नू बरई? पंच परगनिया। पंच परगनिया एका भाखा परिवार नू चइल बरओ? 25 गही आर्य बरआ लगी एरा रअदन और सी बरआ लगी एरा रअदन 25 गही। तो पंच परगनिया एका भाखा परिवार नू बरई? महावीरस गही सी बरआ लगी, रेणुका बेसरा 25 गही ए बरआ लगी। भारत यूरोपियन भाषा बअर कादस प्रकाश। तो पंच परगनिया एका भाखा परिवार नू बरई? तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ए मनो कालो, है मला। एका भाखा परिवार नू बरई, तो ईद आर्य भाखा परिवार नू बरई। एका ये बरई, आर्य भाखा परिवार नू बरई, है मला। 25 गही ए मनो कालो नम्है, 25 गही एन्देर मनो कालो, ए मानिम उतारा मनो कालो। 25 गही नम्है मानिम उतारा मनो कालो ए। इबड़न भी अख़नर संगी बगरो और मेद्दो नू ओक्ताना ले होना रई। काहे कि इबड़द भी मिनी ची, है मला। इबड़द भी नम्है कुँड़ुख़ नू मिनी ची इबड़द भी। काहे कि इबड़द भी नम्है मिलता जुलता पुथी रई संगी बगरो, इबड़ा गने मिलता जुलता पुथी रई। अदी चलते इबड़न भी मिनी ची, अदी चलते इबड़न भी एक बारिन तेंगा चालदन। है मला, अन्नेम 26 नंबर एरदत गुचा नाम। अच्छा, नीम कमेंट ननके संगी बगरो, अक्कुन नाम ईरकत इसन आठ गो गही मंजा एन ईरकन, आठ गो गही एन मेंजका रहचकन, और ओन्टा नम्है रहचा जे मुंडारीर, मुंडारीर गही एका भाखा परिवार नू बरओ, तेंगा तो मुंडारीर गही, मुंडारीर गही एका ये बरओ अदिन कमेंट नना। आर्य कमेंट ननालदर एरलदन एन। मुंडारीर गही एका ये बरओ कालो कमेंट नना तो। ऑस्ट्रिक भी बरआ लगी, द्रविड़ बरआ लगी, आर्य भी बरआ लगी, आर्य हूँ बरआ लगी एरलदन। मुंडारीर गही ऑस्ट्रिक बअर कादस प्रकाश। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो मुंडारीर गही। मुंडारीर गही कइय्या बरओ कालो, तो मुंडारीर गही नम्है चिल बरओ संगी बगरो ऑस्ट्रिक नू चिल बरओ, है मला, जे कि नीम ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा हूँ बरआ लगी एरालदन, है मला। निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी ऑस्ट्रिक। तो नीम एन्देर ननके संगी बगरो एक बार वीडियो नू एरा, फिर एरके ले होके, फिर एरके एखवा होले नीम एन्देर ननके इदिन सरियाके ले होके। जैसे कि नीम एरोर ऑस्ट्रिक एका एका बरआ लगी, होले एरा संगी बगरो एक बार एन तेंगा चालदन ऑस्ट्रिक एका एका बरआ लगी, ताकि निमा गे सेब्बा मनो कालो याद नना गे। जैसे कि एरा संताली नू बरआ लगी ऑस्ट्रिक बरआ हेलरकी रई, फिर खड़िया गही एन्देर बरआ लगी ऑस्ट्रिक बरआ लगी, फिर हो गही एन्देर बरआ लगी तो ऑस्ट्रिक बरआ लगी, पंच पनगड़ी लगी तो ऑस्ट्रिक बरआ लगी, फिर उसके बाद मुंडारी गही एन्देर बरआ लगी तो ऑस्ट्रिक बरआ लगी। तो पाँच गो गही तो डायरेक्ट ऑस्ट्रिक मंजा केरा, फिर बाकी बाद जे और तीन गो बचरआ काला लगी, अदी गही आर्य मनो कालो, और फिर नम्है कुँड़ुख़ गही मनो कालो, नम्है कुँड़ुख़ गही मनो कालो द्रविड़। है मला? तो एन्ने ननर की नीम अपना ट्रिक लगाए के इदिन एक बार बढ़िया से कॉपी नू सरिया के और याद ननके ले होके, है मला? मेद्दो नू ओक्ताके ले होके, फिर सेब्बा मनो कालो। ई पाँच गो गही गा ओन्टम मनो कालो, जैसे कि मनो कालो, हनी, संताली गही मनो कालो ऑस्ट्रिक, खड़िया गही मनो कालो ऑस्ट्रिक, हो गही मनो कालो ऑस्ट्रिक, है मला? फिर उसके बाद मनो कालो मुंडारी गही मनो कालो ऑस्ट्रिक। तो इदिन नीम मेद्दो नू ओक्ताके ले होके, फिर निमा गे याद नना गे सेब्बा मनो कालो, इदिन टूड़के ले होके कॉपी नू एक बार सरियार की, है मला? और याद ननके। अन्नेम नाम 26 नंबर गुचा एरदत। उराँव संस्कृति पुथी नेखय टूड़का तली। उराँव संस्कृति पुथी नेखय टूड़का तली संगी बगरो। मिखाइलस गही की, का दौले कुजूरस गही, कि बसंती कुजूर गही, कि फ्रांसिस्का कुजूर गही। उराँव संस्कृति पुथी नेखय टूड़का की। अब 26 नंबर गही उतारा कमेंट ननके संगी बगरो। एंगा लगी प्रियंका कुमारी और ज्योति कुजूर गही ख़ोख़ा ख़ोख़ा तनी सुना लाइव वीडियो एरा हेलरकनर लग्गा लगी, एकटी ख़ोख़ा ख़ोख़ा कमेंट नू बरआ लगी अबड़र गही। चलो 26 नंबर गही उतारा कमेंट ना, उराँव संस्कृति पुथी नेखय टूड़का हेके। मिखाइल तिग्गा भी इसन मना ओंगा लगी, तिग्गस गही होते एन्ने मिखाइल कुजूर। 26 गही मिखाइल कुजूर बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। तो उराँव संस्कृति पुथी नेखय टूड़का तली, मिखाइल, दौले कुजूर, बसंती कुजूर और फ्रांसिस्का कुजूर। तो 26 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, उराँव संस्कृति पुथी नेखय टूड़का की, तो मिखाइल कुजूरस गही टूड़का की, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो मिखाइल कुजूर। इदी गही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम नाम एरदत 27 नंबर एरदत संगी बगरो, इदी 27 नंबर नाम मेन्ता एरदत। उराँव संस्कृति पुथी एका चान नू बीड़रा। उराँव संस्कृति पुथी एका चान नू बीड़रा। 1903, 1992, 1900 ईस्वी नू और 1993। तो 27 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। 27 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। उराँव संस्कृति पुथी एका चान नू बीड़रा, 1903, 1992, 1900 और 1993। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। डीजे जग्गू बअदस 26 गही C बअदस। तो 26 गही C तो मल मनो। प्रकाश उराँवस गही 27 गही 1993 बरआ लगी एरा हेलरकदन। और रेणुका बेसरा 1900, महावीरस गही A बरआ लगी, सिंगर सुकरमनी B बरआ लगी, उषा गही 1900 बरआ लगी और प्रियंका गही बरआ लगी 36 गही A era हेलरकदन एन 26 गही। और जगरामस गही बरआ लगी A और 27 गही बरआ लगी नीलमणि गही D। तो उराँव संस्कृति पुथी एका चान नू बीड़रा संगी बगरो, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो नम्है संगी बगरो, मनो कालो D मनो कालो संगी बगरो, है मला, 1993 ईस्वी चान नू बीड़रा, एका ईस्वी चान नू बीड़रा, 1993 ईस्वी चान नू इदी गही मानिम उतारा मनो कालो, है मला। अन्नेम नाम एरदत गुचा संगी बगरो, 28 नंबर एरदत गुचा, 28 नंबर, सिंदरी एन्देर पुथी तली, सिंदरी एन्देर पुथी तली, खीरी, लीला, डंडी, उपन्यास। सिंदरी एन्देर पुथी तली? खीरी, लीला, डंडी, उपन्यास। सिंदरी एन्देर पुथी तली? खीरी, लीला, डंडी, उपन्यास। इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननर संगी बगर निमा गे। तो ढेर बग्गे संगी बगर गे एरा लगदन मानिम भी उतारा बरआ हेलरकी रई। सिंदरी एन्देर पुथी तली? तो लीला, लीला हूँ बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो इदी ही 28 ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, सिंदरी एन्देर पुथी तली? तो 28 ही मानिम, प्रियंका की मानिम तनी देरी देरी ती उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। तो सिंदरी प्रकाश उराँवस की हूँ बरआ लगी D era लगदन। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो D संगी बगरो, एन्देर पुथी तली? तो उपन्यास पुथी तली, है मला, सिंदरी एन्देर पुथी तली? तो उपन्यास पुथी तली। अन्नेम एरा संगी बगरो मुन्ता मेन्ता रई एरा लगदन एन। हाँ, अस्टिक बआ लगदस आस गही भी खोखा खोखा उतारा बरआ लगी एरा लगदन एन। 29 नंबर, सिंदरी पुथी नेखय टूड़का तली? डॉक्टर हरि उराँव, डॉक्टर कर्मा उराँव, डॉक्टर नारायण भगत और डॉक्टर नारायण उराँव। तो 29 नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। सिंदरी पुथी नेखय टूड़का तली? डॉक्टर हरि उराँव, डॉक्टर कर्मा उराँव, डॉक्टर नारायण भगत और डॉक्टर नारायण उराँव। तो 29 नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननर जमोर गे। तो उषा उराँव गही बरआ लगी डॉक्टर नारायण भगत, महावीर उराँवस हूँ डॉक्टर नारायण भगत बआ हेलरकदस। और नीम जमोर कमेंट नना संगी बगरो। 28 गही A नना हेलरकदर नीम। अलमोन कुजूरस बअदस जेसीसी उत्पाद सिपाही नू ई क्वेश्चन बरचकी रहचा। तो जैसी बात रई संगी बगरो, इबड़ा क्वेश्चन एन मला, एस्तेम मला, एस्तेम खोजा खोजा कमचका रअदन है मला। निमन एन भले ही 1 घंटा नू इसन बतआ चाहरकदन, मगर इदिन एन 4 घंटा नू कमचका रअदन है मला। निमन एन भले 1 घंटा नू बतआ चाहरकदन, लेकिन इबड़ा मेन्तन एन बेद्दा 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 4 घंटा नू कमचकादन। अब नीम बओर कि ई बग्गे मेन्तर कमआ गे 4 घंटा एकासे लग्गिया, तो एकासे लग्गिया अदिन एन अख़दन संगी बगरो। और निमन एन 1 घंटा नू बतआ चालदन, पहें इदिन एन 4 घंटा नू कमचकादन है मला। 30 गो मेन्ता। तो मेहनत नना गे लग्गी, बिना मेहनत की तो मल मनी है मला। अदी चड्डे बअदन कि नीम एक बार मा चार खेवा नीम भी एरके लोके वीडियो संगी बगरो, कम से कम एरोर मा तो मेना तो ओंगदर, मेना तो ओंगदर कत्थन। फिर मेना मेना एन्देर मनो कालो, मेद्दो नोक्को कालो, फिर केतनो बआ के आँख मूंद के भी बआ, खाली मेनर की बआ, खाली एरर की बआ, नीम उतारा नना हेलरोर। सिंदरी पुथी नेखय टूड़का तली, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, डॉक्टर नारायण भगत, जेक निम्है जमोर गे एरा लक्कन एन मानिम उतारा बरआ लगिया C, doctor Narayan भगत, है मला? इदी ही मानिम उतारा मनो कालो C, doctor Narayan भगत। अन्नेम एरा संगी बगरो, 30 नंबर रई, सिंदरी पुथी एका चान नू चिपरा। सिंदरी पुथी एका चान नू चिपरा, 1992, 1905, 1998, 1945। 30 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना। 30 नंबर गही सिंदरी पुथी एका ईस्वी चान नू चिपरकी रई, 1992, 1905, 1998, 1995। तो इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। प्रियंका 29 गही D नना हेलरकी रई, 29 गही प्रियंका गही खोखा खोखा उतारा बरआ हेलरकी रई, लेकिन 29 गही नम्है मनो कालो C मनो कालो, है मतलब मानिम उतारा C मनो कालो। ये कटी खोखरा केरकी रई, खाली नम्है 30 नू काला लगदत तो 29 गही कमेंट बरआ लगी। तो सिंदरी पुथी एका ईस्वी चान नू चिपरा। तो ई लास्ट गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ई लास्ट गही मानिम उतारा बरओ, सुषमा गही बरआ लगी एरा लगदन D बरआ लगी। तो ई लास्ट मेन्ता गही मानिम उतारा बरओ कालो नम्है शायद प्रकाश उराँवस बआलदस शायद 1995 नू। लेकिन अकय दव, दव बअदन आसिन एन का भेरी भेरी इम्पोर्टेंट बअर की राम प्रसाद लगी कि आस भी एका हनी बिड़ना नू इमेन्ता ईरका रअदस है मला। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो D मनो कालो, जे प्रकाशस आस गेस नंजस, लेकिन आस अदिन हूँ गेस भी मानिम नंजस। अकय दव आसिन बअदन एन आस गही बचना गही तरीका मानिम अकय दव रई। इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 1995 है मला। सिंदरी पुथी एका चान नू चिप्रा, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो D मनो कालो, 1995 मनो कालो संगी बगरो मानिम उतारा है मला। तो निमन एन तेंगदन चिदन संगी बगरो, का ई मेन्तन एन भले निमन 1 घंटा नू मुंजकन चिकन 30 गो, लेकिन एन 4 घंटा लगबाचका रअदन, घोखा घोखा एकासे मेन्ता कमोन, एकस्ते ओन्द्रोन, एकस्ते एन्देर एकासे ननोन, इन्ने ननर की घोखते घोखते 4 घंटा लगी काली संगी बगरो है मला। जे कि बओर होले विश्वास मल लगी, 4 घंटा एकासे लगो कालो 30 गो मेन्ता कमआ गे। तो एरा एरा डायरेक्ट छपते थोड़ी ना काना रई जे हन्नी मनो कालो है मला। तो मेहनत ननक लग्गी, एन बओन के एन 4 घंटा मेहनत नन्दन, तो नीम 5 घंटा मेहनत नना और मेहनत नना और एरा है मला, ताकि निमा गे बढ़िया से मनो कालो। और नेखा दिम एन्दरा मेन्नर होले, महावीर उराँव बअर कादस के अजम दव सर, धइन बअदन। और अन्नेम नम्है पैरी भी नम्है 5 बजे तक क्लास चलरई, 5 बजे तक क्लास होओन पैरी। और एन्नेम 30 गो मेन्ता कमओन, जे कि निमन अक्कुन तेंगदन चिदन संगी बगरो, जो 30 गो मेन्ता रई, अदिन एन अक्कुन कमआ हूँ अरगदन है मला। हाँ, सिंगा सुकरमनी बआ लगी का सर कल 5 बजे से लाइव आइएगा। तो एन तेंगदन चिदन का नम्है क्लास डेली डेली लाइव चलरई। ने 5 बजे, 5 से 6 एन डेली पैरी खमा लाइव क्लास 1 घंटा होदन और पुतबेरी खमा 7 से 8 बजे तक है मला। और जे अगर रूटीन नू चेंज नन्ना रअत रई, तनी मनी भी चेंज नन्ना रअत रई, होले लाइव नू एन क्लास नू तेंगदन चिदन, या तो नम्है ग्रुप कमचका रअदन है मला, नम्है ग्रुप कमचका रई, नम्है ग्रुप कमचका रई, टेलीग्राम ग्रुप रई, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल, एन्ने करके रई नम्है टेलीग्राम ग्रुप, जे कइया नीम अक्कुन 250 आलर रअदत नाम, कुँड़ुख़त खाली 250 आलर तैयार रअदत टेलीग्राम ग्रुप नू, अइय्या सर्च लआ कालोर कुँड़ुख़ एजुकेशन चैनल, जे यूट्यूब चैनल नामे रई, अन्नेम रई कुँड़ुख़ एजुकेशन चैनल, टेलीग्राम नू सर्च लो, होले आद बरओ, फिर अइय्या नीम ज्वाइन मनोर कालोर। होले नीम अइय्या 250 आलर रअदर, जे खाली जामोर कुँड़ुख़र रअदर। फिर अइते कुना व्हाट्सएप ग्रुप कमचका रअदन, जे कि व्हाट्सएप ग्रुप नू भी अइय्या लिंक शेयर नंजका रई टेलीग्राम ते, अइते कुना व्हाट्सएप ग्रुप नू बरओर, होले व्हाट्सएप नू भी नाम 200 प्लस आलर रअदत है मला व्हाट्सएप नू भी। तो नम्है धीरे धीरे कुँड़ुख़र की जनसंख्या बढ़ते काला लगी नम्है अइय्या है मला, मुरुख धरे आलर बढ़ते बरआ हेलरनर है मला। सुबह में कितना बजे क्लास होता है? तो सुबह पैरी खमा 5 से 6 बजे तक क्लास मनी नम्है, 5 से 6 बजे तक 1 घंटा क्लास होदन। या तो रूटीन नू भी तनी मनी चेंज नन्ना रअत रई होले ढेर बग्गे मजा लगे सर धयन अकय दव, एन हूँ बअदन कि मजा होआ पढ़ना रहे, मतलब टेंशन नू मल्ला पढ़ना, फ्री होआ, फ्री रआ के पढ़ना रहे, मतलब। तो दव लगना रई, इंटरेस्ट के साथ पढ़ना रई। जैसी बात रई, एन्दराम भी चीज नू इंटरेस्ट लगो मा, होले बेड़ा की पता मा लगो। एन जैसी बात अक्कुन तेंगोन संगी बगरो निमन बचताना चड्डे, बचताना चड्डे एन 50 किलोमीटर की सफर नंजकन अक्कुन, उसके बाद इसन फिर बचता हेलरकदन है, मतलब बचताना चड्डे। एंगा भी ई बचताना नू खूब धरी इंटरेस्ट लग्गी और मजा बरई है, मतलब दव लग्गी। अदी चड्डे एन ई नलख नंदन, एंगा गे इदिया दव लग्गी, इंटरेस्ट लग्गी। सुकुल उराँव बआ लगियस, एन बल्ला लक्कन सर, ओ तो बल्ला लक्के तो ठीक रई, नम्है कुँड़ुख़ एजुकेशन चैनल करके टेलीग्राम ग्रुप रई, अइय्या ज्वाइन मनके करके, फिर अइय्या एन लिंक शेयर ननोन व्हाट्सएप गही, अइय्या भी अदिया ते, फिर अइय्या व्हाट्सएप नू ज्वाइन मनके करके। तो एन्दराम भी कत्था अगर इन्ना क्लास मल मनो, या क्लास मनो, या तो एन्देर टॉपिक रओ, एन्दराम भी अगर कत्था बअना रअत रई, होले एन बअदन, और नीम भी एन्दराम भी क्वेश्चन मल समझ नू बरचा, होले आ ग्रुप नू डलआ की मेना, कि ई क्वेश्चन की एन्देर उतारा मनो, एन्देर मा मनो, अइय्या एक दूसरे करे डिस्कशन नना गे आ चैनल कमचका रअदर, मतलब अन्ने है, मतलब बस अइय्या डिस्कशन नना, कत्था कछनखरआ, नेका गे एन्दराम पुथी मल ख़क्खरआ लगी तेसकन ख़क्खरो मेना, अन्ने एन्दराम समझ नू मल बरआ लगी तो मेना, टूड़ा बचा, आगे परदा, चेंठा बना, एन्ने बअर की एन ग्रुप कमचका रअदन है मला। तो अइय्या काला काला नीम ज्वाइन मना सकदर। टेलीग्राम, व्हाट्सएप नम्है ग्रुप रई दिम। अब पैरी खेवा नम्है एन्नेम फिर 30 गो मेन्ता रओ, अइय्या नम्है 30 गो मेन्ता रओ एन्नेम। तो नीम अदी पैरी 5 से 6 बजे तक नीम तैयार रअके, है मला। तो ठीक रई, जमुर एक बार दव माखा और जमुर एक बार लाइक नना चिआ जमुर। वैसे इन्ना बिना कहे पूछे ढेरे आलर लाइक तो ठोकचका चिचका रअदर, लेकिन और ठोका जा। मुकेश बआलदस कि डंडी एका बारी बजते सर? प्रकाश उराँवस बआलदस ड्यूटी ते। अब एन्देर नलख नन्दय तनी तेंगा चिआ ताकि एम भी तो अख़ोम कालोम, काहे कि चेरो ओन्टा संगेस कमेंट नंजका रहचस, आस बआलियस कि एन मोबाइल दुकान ते नलख नना लगदन और मोबाइल दुकान चलवाते हुए वीडियो एरा लगदन बआलियस। जे अकय खुसमारकन, और प्रकाश उराँवस भी नलख नन्दस। सिंगर सुकरमनी बआलदस धैन सर दव माखा, दव माखा। प्रकाश उराँवस एन्देर नलख नन्दस कमेंट नना चिआ ताकि जमो संगी बगर अख़ोर कालोर। और एन भी अख़आ गे इंटरेस्ट होदन, काहे कि नीम नलख नन्ते हुए नीम या तो ड्यूटी ते बेड़ा उतरते हुए नीम वीडियो एरदर तो और खुसमारका लग्गे है मला। प्रकाश उराँवस रेलवे नू नलख नन्दस और वीडियो एरदस, वाह, अकय दव कत्था रई। रेलवे नू अक्कुन एसकन रअदय? राँची नू, लातेहार नू एसकन रअदय रेलवे नू, ओन्टा मनी मा अड्डा। ताकि एका उल्लम राँची कालोम होले अख़ोम कि हाँ, राँची नू एम्है रअदस ओन्टा संगेस है मला। चाहे एसका नुम भी कालोम होले बड़ी गेच्छा गेच्छा काना मनी काली कभी जभी। होले के लिए कोलकाता नू। अकय दव, मुरुख दव, कोलकाता काना मंजकी रहचा, पिछले ख़ोख़ा एसएससी जीडी वाला रहचा मला, हने असम राइफल वाला नू काना मंजकी रहचा अत्रा। और एसएससी जीडी वाला रहचा, अइय्या भी काना मंजकी रहचा है मला। मुरुख दव, अबरी कालोम होले याद नुम, और कोलकाता ते नीन वीडियो एरा हेलरकदय, अकय खुसमारका लग्गा लगी है मला। मुरुख दव एन्नेम बचना संगी बगरो। तो ठीक अन्ती, और एन्दराम भी बअना होले कमेंट नक मेनके, चाहे नम्है ग्रुप गा रई दिम डिस्कशन नना गे, कत्था कछनखरआ गे। तो जमुरिन दव माखा, और पैरी नम जमुर फिर ओन खेमा भेंटारोत, और ओन खेमा जोहार संगी बगरो जमुरिन, अरा दव माखा। एरा हवा अलमोन कुजूरस रअदस, आस घरी घरी कादस कोलकाता। तो अलमोन कुजूर नीन, प्रकाशस करे नीन एन बओन का, टेलीग्राम ग्रुप पे नंबर ओथरआ के नेआर के, उसके बाद कॉन्टैक्ट नू रआ, उसके बाद काला, उसके बाद भेंटना, नम्है संगे रसन भी रअनर। तो जैसी बात रई भेंटना, कत्था कछनखरआ, कोलकाता काले और आसी गने कॉन्टैक्ट नू रई होले आस कोलकाता 5 मिनट नू कुद्दो जोस, और नीन काले और अपने कुद्दा बेद्दे होले 10 दिन नू पोल्ले कुद्दा। है ना? प्रियंका दव माखा बआ लगी, जमुरिन दव माखा संगी बगरो, कत्था गा नम्है एकौला मा मुंजरो, है मला? जमुरिन दव माखा। का और नेका गे मेंदरिम कत्था कछनखरना होले कमेंट ना। कमेंट ना चल गुचा। 2-3 मिनट बेड़ा चिदन। सुषमा टोप्पो दव माखा, सुकुल उराँव दव माखा। का देख दीजिए रे। तो ठीक अन्ती जमुरिन दव माखा इन्ना। विश्वम्बर लकड़ा दव माखा। डीजे जग्गू दव माखा। दव माखा अन्ती जमो संगी बगरिन।